संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ तैयार हो हन, आप मन देखत हो, हमन अभी जावत हन हमर गांव में ही, सगाई है मोर फ्रेंड के। अब हमन ह जात हन, अउ करुणा सिंह, जय जोहार। जय जोहार संगवारी। एकर अभी पेपर है संगवारी हो, कौन सा क्लास में पढ़ता बता रहे? 11वीं पढ़ता। 11वीं के छात्र हरे। अभी हमन जात हन, तेमन तैयार है। दूर है संगवारी हो, तो चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहो। अउ कैसे लगत हन तेला बताओ। है ना, जाओ ना। कर्मा की जय। ओम हरि ओम। पवित्रो वा सर्वांगावस्थां गतो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हमर संगवारी के घर में। अउ देखो, फ्रेंड मन आए हे। अउ आज के दुल्हन ला आप ला दिखा देथंव। ये हरे उमा, जो हमन साथ में ही पढ़े हन, क्लासमेट हरे हमर, हमर गांव के ही हरे संगवारी हो। तो ये अपन मेहंदी ल दिखात हे। अउ ये देखो, उमा के मेहंदी एकदम बहुत ही सुंदर दिखत हे संगवारी हो, बहुत बढ़िया। अउ संगवारी हो, ये दे आगे दुल्ही के सामान अब तैयार होही, है ना। ये दे बैग में, बहुत बड़े बैग रहिस हे, तो बहुत सुंदर सुंदर सामान रहिस संगवारी हो। मैं सामान ला निकाले बर बोलत हूँ। ये दे साड़ी भी लाए हे अउ एक्स्ट्रा, अउ ओकर चूड़ी बेहतरीन रहिस संगवारी हो। लहंगा लाए रहिस हे आसमानी कलर के, अउ बहुत ही सुघर रहिस हे ओकर चूड़ी, सब झन बहुत पसंद करिस। अउ लहंगा वगैरह पहन डारिस संगवारी हो। ओकर बाद लाए रिहिस तेला पहने रिहिस। सबले पहली तो साड़ी पहने रिहिस अपन तरफ के, अउ रेडी भी हो गे रिहिस हे, लेकिन थोड़ा और टचअप कर देथे। ये दे देखो, ओकर इहाँ बहन मन ह थोड़ा सा, एकर बाद तैयार होके सीधा निकलही। ओकर लहंगा बहुत सुंदर लगत हे संगवारी। फाइनली पूरा तैयार हो गे संगवारी हो। देखो, उमा बहुत सुंदर लगत रहिस हे अउ बहुत खुश भी रहिस हे। अउ ओकर लहंगा कइसे लगत हे तेला बताओ आप मन ह देख के। हमला तो बहुत पसंद आइस ओकर जो भी सामान आए रहिस ओह बहुत बेहतरीन रहिस। अब ये निकलत हे। सब देखेंगे ना। बोलो शंकर भगवान की। बैठो, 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 बैठो। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की, श्री सीताराम भगवान की, महाकाल भगवान की, भक्त माता कर्मा की। क्या करिश्मा है कुदरत का, कौन किसके करीब होता है? क्या करिश्मा है कुदरत का, कौन किसके करीब होता है? साजिन वही होता है जहाँ जिसका नसीब होता है। प्रेम से बोलिए श्री सत्यनारायण भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय। प्रणाम करो। हाँ जी। बड़े वाला। मुंह नहीं धरत। वो बड़े वाला। वो बड़े। देखिए, वो लिलीज गलो। सगाई होए के बाद संगवारी हम लोग प्रसाद मिले, जेला हमन ह करू के चुन्नी में पकड़े हन। देखो, हाँसत हे करू ह, मिक्सचर अउ गुड़ रहिस। वीडियो बना। ये बत्तीसी दिखा सकत, कहीं भी चालू हो जाता है, जाती है। ये मेरी दीदी है, मेरी दीदी। भात खाना। संगवारी हो, सगाई खतम, अब खाना वाना खा के हमन आत हन। का का साग खाए रे बता? मैं हा तुमा, चना अउ आलू अउ दाल अउ सलगा बरा। पापड़ वापड़ कर दी हूँ। हाँ, अभी ने सलाद वलाद कर दी न। ये दे हल्ला कर ला। रेंगे नहीं सकत हन। रेंगे नहीं पात हे कहि के खा डारे टन टन ले। रेंगे नहीं सकत हन, मुँह ना लेती। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़।